दक्ख उस थाह्रा दे न जित्थै कदें पुंछ दी सतह दा केंद्र होआ करदा हा। अज्ज एह् थाह्र अपनी हालता दी क्हानी ब्यान करा करदा ऐ। केई इतिहासक घटनाएं गी अपने अंदर समेटे पुंछ दा एह् किला अज्ज सरकार दी अनदिक्खी करी खीरी साह् गिना करदा ऐ। सरकार परानियें बरासतें दे संरक्षण दे दाह्वे ते करदी ऐ, पर गलदान होआ करदे पुंछ दे इस पराने किले दे रक्ख-रखाऽ गितै कोई गैं नेईं पुट्टा करदी ऐ। किले के बारे में बता दूं कि ये कई सौ साल पुराना किला है। राजे रुस्तम खान के टाइम इसकी नींव रखी गई थी और इसको बनाया गया था। लेकिन आज के टाइम इस किले को देख के काफ़ी दुख होता है, क्योंकि इस किले में तो सामने-सामने तो एडमिनिस्ट्रेशन ने काफ़ी लीपापोची की हुई है, लेकिन अगर किले के अंदर जाएं, कुछ ऐसे कमरे हैं, कुछ ऐसी जगह हैं जो देखना चाहते हैं लोग, और वहाँ पे उसकी जो है काफ़ी खस्ता हालत है। इस किले दे निर्माण कन्नै बी इक क्हानी जुड़ी दी ऐ। मकामी लोकें दे मताबक, जिसलै इस किले दा निर्माण कम्म शुरू होआ करदा हा, तां उस बेल्लै कंधां पूरियां करने दे मगरा कंधां अपने आप गै ढेई जंदियां हियां। उसलै आकाशवाणी होई जे इक 5 ब'रें दे ब्राह्मणें दे जागतै दी बलि देने दे बाद गै इस किले दा निर्माण होई सकदा ऐ। इस आकाशवाणी दे मताबक राजा ने बच्चे दी बलि दित्ती ते फ्ही जाइयै किले दा कम्म पूरा होआ। मकामी लोकें दे मताबक किले च इस बच्चे दी समाधि बी ऐ ही, पर हून एह्दे बारे च कोई नेईं जानदा ऐ। की नींव रखी गई थी, उस समय ये किला जब भी बनाया जा रहा था और ये किला गिर जाता था, तो वो अच्छा ज़माना था, सच्चा ज़माना था। तो उस समय एक आकाशवाणी हुई थी कि यहाँ पे एक किसी 5 साल के ब्राह्मण के बच्चे की बलि जो दी जाए, तब यहाँ पे एक ब्राह्मण के बच्चे को ज़िंदा जो है यहाँ इस किले में चिनवाया गया था। तो उसके बाद ये जो किले का स्ट्रक्चर जो पूरा खड़ा हुआ था। तो कहते हैं कि यहाँ पे ब्रह्मतू के नाम की एक समाधि है। वो जो एरिया है वो आज तक के पुंछ के लोगों को, पहले जो बुज़ुर्ग थे उन्होंने देखा है, लेकिन उसके बाद वो यहाँ से पूरी तरह से बंद कर दिया था। सरकार दी अनदिक्खी दी बजह कन्नै पुंछ दी एह् इतिहासक बरासत अज्ज मिटने दी कगार उप्पर पुज्जी चुकी दी ऐ। किले दा किश हिस्सा गलदान होई चुके दा ऐ ते किश होने दी। वहाँ के अंदर की हालत आप देखें, वहाँ बिच्छू और सांप और चूहे, वहाँ कबूतरों ने जाके वो जाले बिछाए हुए हैं। इतने अच्छे हाल हैं, इतने अच्छे कमरे हैं, अगर उनको किसी यूज़ में लाया, इस्तेमाल में लाया जाए तो वो काम आ सकते हैं। यहाँ मिनी सेक्रेटेरिएट बनाई गई है, लाखों करोड़ों रुपया खर्चा गया है। मकामी लोकें इस किले दी मरम्मत करने दी मंग कीती ऐ तां जे पुंछ दी इस प्राचीन धरोहर गी बचाया जाई सकै। इ'नें लोकें दे मताबक किले दे संरक्षण दे कन्नै पुंछ दे पर्यटन उद्योग गी बी बढ़ावा थ्होई सकदा ऐ ते बेरोजगार युवा रोजगार कमाई सकदा ऐ। किला की खूबसूरती बढ़ाने से हमारी टूरिज्म के जितने भी लोग हैं, उनका आना जाना इसको देखने के लिए, ऐतिहासिक एक किला है, ये हम बता सकते हैं कि ये पुंछ में भी एक महाराजा का किला है, जो कि जम्मू कश्मीर की तारीख में सबसे अच्छा मकाम है, जो कि हमारी पुंछ रियासत थी, उसका एक अच्छा मकाम है। रियासत एक कहानी है। मैंने बहुत सारे टूर किए हैं, जहाँ भी हम जाते रहे, तो नेशनल पार्क में, किसी जगह भी, वहाँ हमें गाइड मिलते हैं। तो गाइड जब जाते हैं साथ में, तो वहाँ की वो कहानी बयान करते हैं। वो गाइड पैसा कमाते हैं, वो बेरोज़गार बच्चे पैसा कमाते हैं। यहाँ भी अगर इस किला को इस तर्ज पे लाया जाए, तो यहाँ मैं ज़्यादा नहीं कहता, 200-400 गाइड्स हमारे जो हैं वो यूजेबल हो जाएंगे और उनकी रोज़गार चलेगी और यहाँ की कहानी वो बयान करेंगे। लोकें दा एह् बी आरोप ऐ जे हर ब'रे सरकार पासेआ लक्खां रपेऽ इस किले दे रक्ख-रखाऽ गितै औंदे न, पर किले दी मरम्मत पर नां मात्र गै खर्च होंदे न। लोकें सरकार पासेआ किले दी मरम्मत गितै जारी रकम दी जांच करने दी बी मंग कीती ऐ। क्योंकि करोड़ों के फंड आते हैं, हर बार टूरिज्म डिपार्टमेंट जो है करोड़ों के फंड लगा के यहाँ पे किले के नाम पे लाता है, लेकिन जो है काम नहीं है। तो इस जो फंड्स जहाँ आज तक यहाँ हैं, जो हमारे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा साहब हैं, काफ़ी ऑनेस्ट है, उनका काफ़ी हमने सुना है कि काफ़ी काम वो अच्छा कर रहे हैं। तो उनसे मैं एक विनती करूँगा, उनसे एक निवेदन करूँगा कि आज तक जितना पैसा जो है उसकी इन्वेस्टिगेशन की जाए, उस पर इंक्वायरी बिठाई जाए, एक टीम बनाई जाए और पता किया जाए कि कितना पैसा यहाँ लगाया और कितना जो है, जो यहाँ के जिन ठेकेदार हैं या कोई एम्प्लॉयज़ हैं या कोई भी एडमिनिस्ट्रेशन का कोई भी है, उनके घर में कितना पैसा गया और यहाँ पे कितना लगा है। सरकार ने अज्ज तकर छड़ा कश्मीर घाटी च पर्यटन गी बढ़ावा देने गितै कम्म कीते न, वा पुंछ बक्खी कोई ध्यान नेईं दित्ता। पुंछ बी कुदरती खूबसूरती दे कन्नै-कन्नै इतिहासक थाह्रें कन्नै मालामाल ऐ, पर पुंछ गी पर्यटन दे हवाले कन्नै विकसित करने दा अज्ज तकर कोई जतन नेईं कीता गेआ। पुंछ थमां सन्नी शर्मा दे कन्नै अश्विनी चंदेल दी रिपोर्ट। ओके।